रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले, चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले, चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। कि रसिया, ये संसार म दो चीज हे बदनाम, लुक छुप के मजा सब लुटाए, जेकर इश्क अउ दारू नाम। ये दो चीज ला आदमी बहुत छुप छुप के करत रहिथे। जी। मोर मया सही मया कहाँ पाबे रे, आ ना गा राजा तैं कहाँ जाबे रे। मोर दिल के कुरिया हे राजा खाली खाली, मैं तो गा मोंगरा हवों कोरबा वाली, मैं तोर रानी हवों कोरबा वाली। मोर मया सही मया कहाँ पाबे रे, आ ना गा राजा तैं कहाँ जाबे रे। मोर दिल के कुरिया हे राजा खाली खाली। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल अउ आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ल बता दों कि मोंगरा विश्वकर्मा जो कोरबा जिला से एक नाम जो चलत आवत हे सिंगिंग के दुनिया म या फिर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इतिहास के दुनिया म, तो ये नाम कोई छोटे मोटे नाम नहीं बन गए हे। अब के समय म ये सबसे बड़े चर्चित नाम म से एक हे और एखर इंटरव्यू सीजी नेटवर्क के द्वारा लिया गए हे, जब एमन के जो अभी हाल ही में एक गाना आए रहिसे, जे गाना के नाम रहिसे आजा मजा मार ले। तो मोंगरा विश्वकर्मा के साथ म जो साथ में गाए रहिन हे ये गाना ला, और ये गाना ला जो लिखे रहिन हे संजू जी, तो एमन के इंटरव्यू बाइट सीजी नेटवर्क के द्वारा लिया गए हे, जेकर नाम गुलशन देवांगन जी हे। तो ये जो इंटरव्यू बाइट हे, वो बाइट ला हमन अपन चैनल में दिखावत हन, सावधान छत्तीसगढ़ में दिखावत हन। तो आप मन ये इंटरव्यू ला देखा और समझाओ कि का कुछ हे इंटरव्यू में, तेकर बाद में हमन फिर से मिलथन। नमस्कार, जोहार, मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। जैसे कि आप जानते हो, हम सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी कलाकार मन से गोठ बात करत रहिथन, ओकर मन के संघर्ष के ऊपर बातचीत करथन, चर्चा करत रहिथन। तो ऐसे ही आज हमर साथ छत्तीसगढ़ के दो सुपरस्टार सिंगर जो हवे, हमर साथ में हवे, बाजू में हमर संजू भी हवे, जो हाल ही में वो गाना जो है बहुत ज़्यादा पॉपुलर होए हे, जी गाना के टाइटल आजा मजा मार ले। और ओकर बाजू में मोंगरा विश्वकर्मा जी भी हवे, जे ये गाना के फीमेल सिंगर हवे। और ओकर ले पहली मोंगरा विश्वकर्मा जी के और भी गाना आए हवे, जैसे मोंगरा मोंगरा राजा, ये बहुत ज़्यादा छत्तीसगढ़ में जो है पॉपुलैरिटी गेन करे। तो हमन गोठ बात करथन राज जी से, संजू जी से, सॉरी सर, स्वागत है आपके। धन्यवाद भैया, आपके चैनल में। अच्छा, सबसे पहले तो मैं अपन प्रश्न ला शुरुआत करे से पहले आप मन से ये गाना के हुक ला पहले सुनना चाहूँ, फिर ओकर बाद गोठ बात के चर्चा ला बढ़ाबो। जी, जी, जी। ये गाना जो है आजा ये तो गाना के हुक है, तो वो तो मतलब फीमेल सिंगर से चालू होथे, तो मोंगरा दीदी, मैं कहूँ कि वो उनसे चालू हुआ है। तो दीदी, थोड़ा सुना दो दीदी। नमस्कार, जय जोहार। बिल्कुल गाहूँ। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले, चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। रंग रसिया मोर जोड़ीदार, आजा मजा तैं मार ले, चढ़ती मोर जवानी के जाम तैं उतार ले। इतने ही गा पाहूँ, काबर कि मोर गला बहुत खराब हो चुके हे। बताओ। मैं आगे गाऊँ का? मउहा पियैया ओ, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे, मउहा पियैया ओ, जरा जरा से ढार दे, जरा जरा से ढार दे यार। ये जो गाना के ना, लगभग मैं गाना लगभग 70 बार गिने हूँ, सुने हूँ, गिन के मैं सुने हूँ लगभग। जी, जी, धन्यवाद। तो ओमा जो आप हरकत लेथो ना, एक तरा रा रा रा, वो एक हरकत लो का आप। वो बिल्कुल, बिल्कुल। वो मतलब गाना के मीड में चलथे वो, अब एक माहौल बनाथे वो गाना, मतलब अच्छा लगथे वो, तो सुनात हूँ। तरा रा रा, तरा रा रा, तरा रा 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 रा रा। क्या बात है, बहुत सुंदर। ये गाना लगभग अभी यूट्यूब में जो है धमाल मचाथे, हर जगह रील्स में भी ये गाना पे रील्स बनाए जाथे, मतलब यूथ में इतना बहुत ज़्यादा पॉपुलर है गाना। आप दोनों झन ला ये गाना के लिए पहले तो बधाई हो मोर तरफ से। ये गाना ना भैया जी, ये गाना ओवरऑल इंडिया में मतलब 44 नंबर में ट्रेंडिंग करत रहिसे है। जी। मतलब बहुत बड़े मायने रखथे हमन जैसे कलाकार के, कइसे दीदी? हाँ। ये ऐसे बात है। त एक बात बताओ आप दोनों जना कि ये गाना आप ला कैसे मिलिस हे, कैसे कांटेक्ट होइस, कैसे ऑफर आइस हे? ये भैया जी के द्वारा मोला कांटेक्ट होइस हे कि ये गाना ला आप ला गाना है करके। तो फिर मैं बोले हूँ हाँ गाहूँ करके, तो गाए। ओके, ऐसे कांटेक्ट होय रहिस हे। हाँ। तो ये गाना ले जैसे ये गाना जो ट्यूनिंग होथे ना मउहा, यानी थोड़ा से वो आइटम सॉन्ग टाइप के साउंड करथे, तो ये गाना ला कैसे सोच के यानी गाना चाहिए, आप विचार कैसे करे हो? ये गाना ला मतलब मोला दिन तो वैसे तुरंते गाए हूँ गाना ला, पहले से भेजे नहीं गिरिस मोला गाना ला। मतलब आइस और अपन आर्टिस्ट गाना गाना है, मतलब ऐसे वाला बस, है। हाँ। स्टूडियो गए हूँ, सुनाइन थोड़ा सा, फिर गाए। अच्छा संजू जी, आपके भी और कुछ गाना आए हुए हैं या फिर जो गाना वो कुछ जो आपके दिल के करीब हो, गाना ला के बारे में बताओ। मोर करीब के गाना तो हवय बहुत सारा। मैं तो खैर 10-12 साल से मतलब बनावत रहे हूँ मैं, हाँ, छत्तीसगढ़ी एल्बम एकर से पहले भी बनाए हूँ। जैसे कि मोर दिल के करीब के गाना है, रंगमंच में ही डले हुए है वो गाना। छत्तीसगढ़ के रहैया रे भैया मैं हा, छत्तीसगढ़ के रहैया रे भैया मैं हा, खाथौं रे बोरे बासी चीला, नांगर के जोतैया मैं हा। ये वाला गाना है, ये मोर दिल के करीब के गाना है भैया। मोंगरा जी, आपके जो गाना है, मैं वो गाना ला मोंगरा मोंगरा राजा का जो गाना है, बेंगलोर में कोई एक लाइव कॉन्सर्ट होत रहिस हे, वहाँ से भी खबर ऐसे आत रहिस हे, ओकर फुटेज बहुत जगह आए रहिस हे कि वो गाना भी वहाँ पर लाइव शो में चले हे। तो वो गाना ला आप सुना देते सबसे पहले। बिल्कुल। लइका के वीडियो भी वायरल होए वो गाना में। हाँ, बिल्कुल सुनाहूँ संगवारी मन ला। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। मोला मया लागे रे, भारी मया लागे गा, मैं तो मया के हवों रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। असो के अक्ती मा बिहा ला करा दे गा, बिहा ला करा दे। बइठे हों कुंवारी मैं तो हरदी लगवा दे गा, हरदी लगवा दे। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, जब छत्तीसगढ़ी कला संस्कृति के बात आथे ना, तो जो दर्शक जो रहिथे ना, वो जानना चाहथे कि वो आर्टिस्ट कहाँ से हवे, कहाँ से बिलोंग करथे, कहाँ के रहवइया हो आप? जी, मैं कोरबा जिला में रहिथौं, ग्राम भाठीकुड़ा में, तहसील कटघोरा पड़थे। मैं कोरबा जिला में ही रहिथौं, भाठीकुड़ा गाँव है मोर। और पढ़ाई लिखाई, पारिवारिक पृष्ठभूमि? मैं 10वीं क्लास तक पढ़े हूँ। परिवार के कैसन सपोर्ट रहिस हे जब आप मोर ये सब परिवार के फुल सपोर्ट है। बढ़िया सपोर्ट है। हाँ। और अब तक ओवरऑल कतेक ठन गाना गा डले हो अभी? अभी तक तो मैं आप ला बताऊं, 300 पार अरे बाप रे, बहुत ज्यादा है। 300 पार होने वाला है। ठीक, तो और कुछ गाना जो लगथे आप ला दर्शक ला बताना चाहिए, आप ला जो गाना वायरल में से एक गाना जो है या आपके पसंदीदा गाना? अभी तो वायरल में मोर गाना है, बहुत अकन वायरल है, लेकिन मैं एक ठो ला सुनाहूँ। जी। ठीक है। मोर मया सही मया कहाँ पाबे रे, आ ना गा राजा तैं कहाँ जाबे रे, मोर दिल के कुरिया हे राजा खाली खाली, मैं तो गा मोंगरा हवों कोरबा वाली, मैं तोर रानी हवों कोरबा वाली, मोर मया सही मया कहाँ पाबे रे, आ ना गा राजा तैं कहाँ जाबे रे, मोर दिल के कुरिया हे राजा खाली खाली, मैं तो गा मोंगरा हवों कोरबा वाली। बस यार, मत पूछो। हो गया। अच्छा, एक बात और पूछना चाहूँ कि आप कतेक टाइम से गात हो, बचपन से, यानी कब, कौन? मैं 4 साल के रहूँ तब से गात हूँ। यानी उस समय कौन सा सन रहिस होही? अभी लगभग 20 साल पहले की बात करत हूँ। मोला ना 28 साल होत हे। अच्छा, लगभग। ओ समय में कितना ही 24 साल से आप लगभग गाना गात हो, स्टेज प्रोग्राम वगैरह करत हो। जब मैं आंगनबाड़ी पढ़त रहे हूँ ना, वही समय से गात हूँ। अच्छा, अच्छा, अब जो है दर्शक इतना अच्छा रिस्पॉन्ड कर सोच लो, आंगनबाड़ी लइका 4 साल, 5 साल के रहिथे। वो समय से दिमाग में वो समय से ना, सब सर्वप्रथम मोर गांव में के आसपास में कलेक्टर आइस तो ओकर स्वागत में गाना गाए रहे हूँ। क्या बात है। तो वही समय से मोर गुरुजी जो सिखाइस मोला ना, जी। वो देखिस ते लइका बहुत सुंदर गात हे कहिस, फिर सिखा ले। तो आप अइसन गुरु के नाम बताओ जो अइसन आवाज ला ट्रेन करे। मोर गुरु के नाम हे मुन्ना लाल रजवाड़े। जी। जो कि मोर गांव के भूतपूर्व सरपंच हरे। ओके। वही सिखाए। अच्छा, अब कइसे लगथे, पहली और अब में डिफरेंसेस का नज़र आथे? अब जो दर्शक इतना ज़्यादा पसंद करथे, जैसे आप कोई जगह जात हो तो सेल्फी वगैरह के, आजकल पहली सिग्नेचर के ट्रेंड चलत रहिस, ऑटोग्राफ के, अब जो सेल्फी के ट्रेंड हे। बस, सेल्फी के लाइन लग जाथे, आदमी मन भीड़ लगा लेथे। अभी भी कहीं भी गुजरथों तो देखथे तो फिर सेल्फी वेल्फी लेना है दीदी कथे तो फिर ले लो, मैं बोलथों। जहन में, दिल में का सोच आथे जब वो टाइम इतना अच्छा मोमेंट रहिथे तब? बहुत अच्छा लगथे मोला कि आज मोर करा भी कोई सेल्फी लेथे, ऐसे टाइप के लगथे, अच्छा लगथे। अवइया कुछ नवा प्रोजेक्ट आपके? मोर नवा प्रोजेक्ट भैया के ही चैनल में आने वाला है अभी, बहुत अच्छा अच्छा गाना। और बहुत सारा ऐसे चैनल है छत्तीसगढ़ में जो ला मैं बता नहीं सकूँ। जी। 10-12 ठो चैनल पर मैं अभी गाना गा हूँ, तो आही, बहुत सुंदर सुंदर गाना है। जी, और कुछ बोलत रहे हो आप? जी, अभी तो फिलहाल मैं सुंदरानी प्रोडक्शन में भी काम करत हूँ। जी। जो कि छत्तीसगढ़ के जाने माने सुंदरानी ला One of the best production house हवय। बेस्ट प्रोडक्शन है, एकर बर भी काम करत हूँ, 1 साल हो गए जुड़े हूँ यहाँ। जी। हाँ। अच्छा, एक बात अउ हे, जतेक दर्शक मन देखत हे और बहुत झन मन आजकल छत्तीसगढ़ी यूथ और लइका मन जो है ना, अब छत्तीसगढ़ी गाना के ओर अग्रसर होत हे, अब छत्तीसगढ़ी गाना ला समझत हे। थोड़ा सा टाइम के लिए यूथ से जो है कनेक्ट नहीं कर पा रहिस हे। जी, जी। तो आपके जैसे शायद ओमन ला भी कोई सिंगर बनना हो, देखत रहिथे, देख कि हमला मोंगरा टाइप के बनना है, हमला संजू भैया टाइप के बनना है, तो आप ओमन ला, ऐसे दर्शक मन ला, ऐसे फैन मन ला आप मन का यानी टिप्स दो? मैं चाहूँ कि ओमन भी आगे बढ़े और कोशिश करे, जैसे हमन सीखेन और कुछ जानेन, वैसे ओमन भी कुछ सीख के आगे बढ़े। जी। कि हमन चाहथन हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए बर तो लगे ही हन, लेकिन आगे चल के अउ लइका है तेमन ही बढ़ही, ओमन के चलते ही। जी। है नहीं, ओमन ला भी सीखना है। जी। है नहीं। अगर ओमन ला कुछ संदेश देना है तो आप का दहू, का बताहू? बिल्कुल, मैं संदेश दूँ कि ओमन बहुत मेहनत करे और बहुत आगे बढ़े। भैया, आप कुछ बोलना चाहो दर्शक ला? इतना अच्छा गाना के रिस्पॉन्स मिलिस, आजा मजा मार ले के, तो आप दर्शक से क्या बोलना चाहो? मैं दर्शक से यही बोलना चाहूँ कि अपार जो प्रेम मिलिस ये आजा मजा मार ले गाना ला, वैसे प्रेम हमार आने वाला गाना ला भी मिलत रहे। मोंगरा दीदी के साथ मोर अभी करीब तीन से चार गाना हुआ ही, जेन ह हमन प्रयास करेन कि वो अच्छा से बनाएन एकर से। जी। रंगरसिया जोड़ीदार से भी हमन अच्छा बनाए के प्रयास करे हन। जी। और मोर तो कोशिश रहिथे, मैं ज़्यादातर बनाता हूँ या लिखता हूँ ना, तो मतलब रियलिटी पर। रियलिटी। ये मउहा पियैया भी रियलिटी है। जी। एमा जो दो लाइन के जो शायरी बोलेंगे ना भैया, जी। वो हा एक मतलब रियलिटी वो हा। वो जो छुप छुप के मजा हाँ, ले। कि रसिया ये संसार में दो चीज है बदनाम, लुक छुप के मजा सब लुटाए, जेकर इश्क और दारू नाम। ये दो चीज ला आदमी बहुत छुप छुप के करत रहिथे। जी। है ना? और ज़्यादातर एकर लिए कोई उम्र भी नहीं है, मतलब कहे जाए तो ये रियलिटी है, रियलिटी आदमी ल पसंद है, इसे एकर लिए मैं जनता मन के धन्यवाद देवत हूँ। और जेन हा पूरा मतलब इंडिया लेवल में एला प्रेम मोहब्बत दिस एकर लिए। एकर जो म्यूजिक डायरेक्टर के का नाम हवे? हाँ, ये म्यूजिक डायरेक्टर हमार भाई राज आरडी, जी। डीजे राज आरडी बोलथे ओला, मोर साथ में अउ भी ओकर साथ में गाना आने वाला है। बहुत जोरदार म्यूजिक और बीट उठाथे वो, और पूरा प्रोग्रामिंग करके बनाथे। जी। बहुत यूनिक काम करथे मतलब। तो आप मन सुनव संजू जी ला और साथ में मोंगरा विश्वकर्मा जी ला। देखव, कोई भी सफलता अतका आसानी से नहीं मिले, काबर कि जेन प्रकार से मन बतावत हें कि कतका पहले से मन स्ट्रगल करते आवत रहिन हे और अभी जो मुकाम मिले हे 1-2 साल पहले, और एमन के जो स्ट्रगल के कहानी एमन बतावत रहिन हे, अब समझ सकथव कि मेहनत मांगथे कामयाबी बर। तो आप मन भी मेहनत करव, एक न एक दिन सफलता आप मन ला जरूर मिलही। जय जोहार। छत्तीसगढ़िया सबले सबले बढ़िया। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार।